भोजपुरी का। और जब यहाँ के भोजपुरी के हीरो जो होते हैं, जब हीरो गुंडा को मारते हैं, ससुरा फिजिक्स अपना नियम भूल जाता है, पूरा ग्रेविटी भाड़ में गया, मारेगा से एक गांव से वो गांव में जाके गिरेगा सब। इस सबको भी रोक लगाना चाहिए। अभिव्यक्ति की मित्र लोग सुनलो लोग खान सर का कह रहल बा, केत्र कह रहल बा, कहे के एक अलग तरीका होला कि हम का कहते हैं, और बताए के भी एक नॉलेज होके के चाहिए कि हम केत्र बताएं कि लोग के थोड़ा अच्छा लगे। फिल्म इंडस्ट्री जोन बाटे, भोजपुरी फिल्म इंडस्ट्री अलग हो गई, एल्बम जोन बनल तो अलग हो गई। और एल्बम में जो ओमे जोन बाटे जो कि नया युवक आया रहा गाय का तरफ, उन्हीं की सोचे कम समय में हम कुछ ऐसे करती कि हमारा जल्दी फेमस हो जाए, तो उनमें बाटे कि कुछ शब्द के उनमें उपयोग करके उन्हीं की मान लो गाना बना के कर लसन। तो अब तो हमनी के ऊपर बाटे कि हमनी के कौन गाना सुनता है, के सुनी, मतलब गाना बनाने में पैसा लगेला, और पैसा लगेला तो उनमें लॉस आनी होला। तो मान लो गंदा गाना गा दिलस, मान लो सब उनमें लगा दिलस, जल्दी हिट हो गई कहता कि हमार क्यों तो हिट हो जाओ। तो लेकिन उम्र परिवर्तन बटे कि वो उतरे गाना गायला कि जैसे कि वो हो गई कि ऑर्केस्ट्रा गाना, ऑर्केस्ट्रा गाना अलग गाना होला, आइटम सॉन्ग अलग होला, और लव सॉन्ग अलग होला, इमोशनल सॉन्ग अलग होला, डांसिंग सॉन्ग अलग होला, कॉमेडी सॉन्ग अलग होला, सबके प्रक्रिया बटे। तो वो एक तरह के करे वाला आदमी एल्बम में अलग होला, फिल्मी में जो बाटे के अलग होला। लेकिन हमने कही खान सर बाटे कि भोजपुरी इंडस्ट्री के बोल बाटे कि भी भोजपुरी वाला ये बड़ा सन की दिमक बड़ा सन एक जौन बा कि एक तरह के दर्शा रहा बा कि विद्रोह बता रहा बा कि में विद्रोह फैलो और हिंसकवादी के लोग हो जाए, जिससे कि ओकरा बहुत सारा लाभ हो जाए। तो हम ही कहे के चाहते हैं कि भाई कि गलत सही होते रहेला, साथ में हमनी के गलत रहेला, साथ में अच्छा रहेला, बस हमनी के चुने के पड़ेला कि हमनी के केकरा चुनते हैं, साथ अच्छा के चुनते हैं कि अच्छा गलत के चुनते हैं। जिस तरह की हमनी के मान लो कि हमनी के अगर चावल किने के हो गए तो चावल किन के लेके आने से तो डायरेक्ट इसीलिए कि बना के खा ना ले सब उमें हमनी के चुने के पड़ेला। इकड़ा भी होला, धान के भी होला, जो कि आदमी खाने के बाद बहुत सारा हमनी के एनर्जी दे सकता, पेट खराब हो सकता, तो ऐसे घटना हो सकता है। तो हम ये कहें कि समाज में गलत सही होत रहेला, लेकिन हमरा जौन बा कि अच्छा चुने ये रही कि हमरा गति बता। लेकिन खान सर एकदम भोजपुरी के हर आदमी के माने यथी बता रहा है, विद्रोह बता रहा बा कि वो खराब आदमी, भोजपुरी इंडस्ट्री ही खराब बाटे। ये समाज के माने समाज के प्रति कि भोजपुरी इंडस्ट्री एक घटिया तरह के भोजपुरी इंडस्ट्री में हर जो हीरो बा हीरोइन बा वो सब खराब बा। ऐसे हमने के समझे के पड़ी कि का कहता है सब मोटा मोटा ले देगा, लगे गांव में से कोनो भाभी उठा के ले कोनो, इन लोग लेवल का तो बात है। और हमने के भोजपुरी के हीरोइन जो कि हमने के जो एक्ट बा भोजपुरी मूवीज के जो एक्ट बा वो हिसाब से हमने भोजपुरी हीरो में बॉडी के मैंने हीरोइन सन के बॉडी जोन बाटे कि उतरे के आदमी एक यूज कर रहा वो कैरेक्टर के हिसाब से। लेकिन इनमें खान सरवा जोन बाटे कि में विद्रोह जैसे कि इतना अश्लीलता से बता रहा बा कि जो भोजपुरी सन के हीरोइन उगली सन उनकी इतना मोटा उगली सन इतना उगली सन होते उगली सन, तो इनमें इंसल्ट कर रहा बा। अब भोजपुरी हीरोइन लोग बड़े लोग हमनी के वहाँ के एकदम विद्रोह बतिया रहा बा, इंसल्ट कर रहा बा। लेकिन वहाँ के हमनी भोजपुरी इंडस्ट्री के केहू कुछ नहीं के बोला, काहे नहीं के बोला तब तो हम नहीं जानत। लेकिन ए पर ऑब्जेक्शन जरूर लगाए चाहिए कि फिल्मी इंडस्ट्री के जौन बाटे वो एक्ट अलग हो गए, लेकिन एल्बम के एक्ट अलग हो गए। तो में हर केहू के ले रहा बा, जैसे कि हमने के भोजपुरी के हीरो लोग बा जैसे कि मार ध्यान एक्शन सीन आवेला, तो एक्शन सीन में जितना हमने के फाइट देखा उड़े माने आदमी गुंडा के मारे से तो गुंडा उड़े बहुत ज़्यादा ऊपर जाए, तो ये सब होत रहेला फिल्म में। लेकिन ये में ये भी बता रहा बा कि भोजपुरी फिल्म के हीरो जो बड़ा सन वैसे नहीं एक्ट देखा बस कि हैं गौधिया गई तो हों गौधिया गई, तो ज़्यादा करके हमने देखे कि भोजपुरी के हर चीज़ के विद्रोही बतिया रहा बाटे। तो ए पर विरोध करल जरूरी बा, और खान सरवा के सबक सिखाओ जरूरी बा कि जौन बोलता उसे विद्रोह पैदा हुई कि विरोध पैदा हुई, ये सब पर ओकरा समझाए पड़ी, ये भी जरूरी चीज़।